श्रीपरमात्मने नमः अथ श्रीमद्भगवद्गीताध्यानम् ॐ पार्थाय प्रतिबोधितां भगवता नारायणेन स्वयम् व्यासेन ग्रथितां पुराणमुनिना मध्ये महाभारतम् अद्वैतामृतवर्षिणीं भगवती अष्टादशाध्यायिनीं अम्बत्वामनुसन्दधामि भगवद्गीते भवद्वेषिणी अर्थात् हे जननी भगवद्गीता तुमके अमि मने मने चिन्ता कुर्षि এই গীতা কেমন এই গীতা যা মহাভারতের মধ্যে ব্যাসদেব কর্তৃক গ্রথিত স্বয়ং ভগবান নারায়ণ কর্তৃক পার্থকে উপলক্ষ করে রূপে বিজ্ঞাপিত এই গীতা পুনর্জন্মনাশকারী অদ্বৈত তত্ত্বরূপ বর্ষণী যা অষ্টাদশ অধ্যায়রূপ এই সেই গীতা